राधे कृष्णा, जय श्री कृष्ण संगवारी हो, आप मन कैसे हो? मैं आशा करता हूँ कि आप मन अच्छा हो। और मैं वीडियो स्टार्ट करे से पहले आप मन से बोले बर चाहूँ, यदि आप मन ह मोर चैनल में नया हरो और पहली बार आहो तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर लो, ताकि मैं आप मन बर इसने नया नया वीडियो लेके आऊँ संगवारी हो। आज लक्ष्मी पूजा हरे, तो सबसे पहले तो आप मन ला मोर तरफ से दीपावली के बहुत बहुत बधाई संगवारी हो। और आप मन देख सकते हो, एदे मैं तैयार हो चुके हूँ। का का बहुत सारा पूजा के सामान के तैयारी करना है संगवारी हो, तो मैं आप मन ला वीडियो में दिखाए कोशिश करता हूँ, तो आप मन मोर साथ वीडियो में कंटिन्यू बने रहो। ये देखो संगवारी हो, हमर घर अतका सारा लगालो हे गेंदा के फूल, अतना सारा खिले हे। और मैं हा एमे से पूरा ला तो नहीं तोड़ो, थोड़े के ला तोड़हूँ, काबर कि जतका मोला उपयोग हे ओतना के ला तोड़हूँ। और हमर घर के गोंदा फूल बहुत झन मांगे बर आए हे, तो ओखर से पहले कि मैं ना तोड़ ले रहथूँ। ये ला तोड़ो कि नहीं? ज्यादा बड़े वाले ला तोड़थों ना। अभी सब झन ला देना है थोड़े थोड़े यार। त संगवारी हो, देख सकते हो, मैं हा अभी अतनी असन तोड़े हूँ और मोला बहुत सारा तोड़ना है, काबर कि मोला बहुत सारा सजावट के सामान बनाना है, घर ला भी बहुत अच्छा से सजाना है। त ओकर बाद मैं एला तोड़हूँ, ओकर बाद में मैं हा पान तोड़हूँ। अउ ये देखो संगवारी हो, हमर घर मधुमक्खी भी आए हे। यहाँ दे फूल मन में कैसन मार बैठ गिस हे। रस पिए बर आहे। त संगवारी हो, ये दे यहू आहे गेंदा फूल बर, अउ मुँह लुकावत हावे। अभी सब ला देबो भाई, थोड़े थोड़े, नी देन नी कहन। हमर घर कबूतर मन बैठे हे, झांक के देख। यहाँ दे कबूतर पाले हन संगवारी हो, ये दे घरेच के ओरछा तीर में रखे हन, एकदम पास में हावे, अब्बड़ घुटरत रथे, अउ एकर एहे में सांप घलोक आ जाथे। त संगवारी हो, अउ अब मैं हर आमा के पान तोड़त हव, काबर कि पूजा के सामग्री में आमा पान के घलो जरूरत रथे। ए आमा के पत्ता ह बहुत कड़ा कड़ा हवे, तेकर सेती मोला देख देख के तोड़े बर पड़त हे अउ बहुत टाइम लगत हे। ते संगवारी हो, आप मन ला मोर वीडियो अच्छा लगही त मोर वीडियो ला लाइक करहू अउ चैनल ला सब्सक्राइब नहीं करे ह त कर लो, अउ मोर वीडियो ला ज्यादा से ज्यादा शेयर करहू आप मन ह। गुड़हल ला भी तोड़ ले रे। दो कलर के होगे ना? हाँ। एक फूल अलग दिखथे। हाँ। हाँ ना भाई। त अब मैं हर आमा पत्ता तोड़ लिए हव, अउ एकर बाद अब मैं हर बनाए कि मत बनाए, हमन इतना भी देत हन, वो बहुत बड़ी बात है। कैसे रे? लेकिन तो पैसा में बेचने वाला है तो। त पैसा में बेचत रहिस हे, बता, गोंदा फूल लो, गोंदा फूल लो कहिके कहत रहा है। इतना महंगा में। फिर भी हमन ह ऐसे ही देवत हन पूजा पाठ बर। ऐसे मांगे ल जाबे, दे नहीं दादा। कहाँ के दी ना रे? त संगवारी हो, ये देख सकथो आप मन ह, मैं ह फूल के हार माला वगैरह बना के रख लिए हूँ। ये हरे टोकरी के बना ले हूँ, अउ ये दे, अउ आप मन ला दिखात हूँ। एला मैं अपन से बनाए हूँ। बहुत देर के बैठे रहे हव, ते अभी खत्म हो हे, बना के खत्म करे हव अभी।